का भैया एक बार खेसारी भैया बोलले रहे लिस्ट देखबलो तो आदमी बन जी। हाँ कि अगर लिस्ट देख ले तो नहीं आदमी बन जाइबा। तो चलो आज हमनी आदमी बन जाओ और लिस्ट देख ले जाओ। बिल्कुल। तो आज हम लिस्ट देखे 2024 के लिस्ट अभी तक केहू जारी नहीं कैले। तो हम यूट्यूब पर सर्च कर करके मतलब बहुत ज्यादा नाक मुड़ी रगड़ के एक करके मतलब गाना निकाल के ले आई बनी कि 2024 में सबसे ज्यादा गाना किंकर बाजल बा। ये तो लेटेस्ट न्यूज है। लिस्ट में मात्र अभी तक 4 सिंगर बाड़न जो अभी 2024 में मतलब 100 मिलियन के पार गाना दिले बाड़न। और हई लोग जितना स्क्रीन पर दिखाई देता ये लोग केहू के मतलब अभी तक 100 मिलियन के गाना नहीं गईल। चला आज बात कर ले जाओ कि 4 कौन स्टार बाड़न जोनकर गाना मतलब 100 मिलियन के पार चल गईल बा 2024 में। तो चला आज बात हो जाए ये बारे में। बिल्कुल। तो गाना की स्क्रीनशॉट हम वीडियो में लगा देम कि तोहनियों को पता चले कि चाहिए कि झूठ बोला तानी कि सही बोला तानी आ तोहनियों के जाके सर्च करे को होई नु भाई। सही बात है। लिस्ट के चौथा नंबर पर निकल के आवता अपन चांद जी के एगो गाना जिनकर गाना के नाम बाके कि अपने लवर को धोखा दो। ये गाना अभी तक यूट्यूब पर 176 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना के अइला मात्र अभी 9 महीना होता के। तो जैसे कि रौनी स्क्रीनशॉट नीचे देख सकता। लिस्ट के तीसरा नंबर पर निकल के आवता अपन पावर स्टार पवन सिंह के 2 गाना मात्र अभी तक 100 मिलियन पार गईल बाके। जो फर्स्ट गाना के नाम बाके कि धनिया है जान। और ये गाना अभी तक यूट्यूब पर 183 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना की आइला मात्र अभी तक 10 महीना ही होता। और दूसरा का गाना के नाम बाकी कि कलकतिया राजा। और ये गाना यूट्यूब पर 169 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना की आइला यूट्यूब पर मात्र 9 महीना होता के। तो चलो लिस्ट के दूसरा नंबर के बारे में बात कर ले जाओ। तो लिस्ट के दूसरा नंबर पर निकल के आवता अपन नीलकमल सिंह के एगो गाना की पगली देखावे अगर बती। ये गाना अभी तक यूट्यूब पर 274 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना मात्र अभी तक यूट्यूब पर 9 महीना पहले अपलोड भई रहे। और ये गाना 274 मिलियन व्यूज क्रॉस कर गईल बा। और इनकर एगो अवरी गाना जोना गाना के नाम बाके मरून कलर सड़िया। ये गाना यूट्यूब पर अभी तक 161 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना के आइला मात्र अभी तक 4 महीना होता के। तो चलो लिस्ट के फर्स्ट नंबर पर आ जाओ। लिस्ट के फर्स्ट नंबर पर आवतारन सब स्टार पर भारी अपन खेसारी। देख ला मौसा बतावा। और इनकर एगो दूगो ना इनकर 3 गाना 100 मिलियन पार दे दिले बड़न। तब फर्स्ट में इनकर एगो गाना निकल के आवता जो गाना के नाम बाके कि नींबू खरबूजा भइल पार्ट 2 जो के रिमिक्स कइले रहलन। और ये गाना अभी तक यूट्यूब पर 300 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना के यूट्यूब पर आइला मात्र अभी तक 7 महीना होता के। और इनकर दूसरा गाना के नाम बाके कि भौजी लेंगे। और ये गाना अभी तक यूट्यूब पर 137 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना के आइला यूट्यूब पर मात्र अभी 3 महीना होता के। और 3 महीना में 137 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ई बा पावर अपन खेसारी लाल यादव के यानी ट्रेंडिंग स्टार के। और इनकर एगो अवरी गाना गईल बा के 100 मिलियन के पार। उ गाना के नाम बाके कि एगो बात बताई। और ये गाना यूट्यूब पर 115 मिलियन से ज्यादा व्यूज क्रॉस कर गईल बा। और ये गाना के आइला मात्र अभी तक 6 महीना होता के। अब बताओ भाई कि पावर कहाँ से शुरू होला कहाँ पर खत्म होखेला। अभी तो शेर पिंजरा में बंद बाके मतलब एग्रीमेंट में फसल बाड़न खेसारी भैया। वो चलते मतलब इनकर गाना कितना गाना तो डिलीट हो गए भाई। लेकिन आज भी लिस्ट उठा के देखो 200 300 400 मिलियन के चाहे 500 मिलियन के तू देख लो चाहे फिल्म के उठा के देख लो 100 मिलियन के। लेकिन अपन खेसारी भैया एकदम मतलब डट के खड़ा रहलन। आ डट के मतलब सब लोग के बांस करत रहलन। भले ही अभी एग्रीमेंट में फसल बाड़न का हो गईल। अरे ये सब उन लोगों का दिखावा है दिखावा। और ई लिस्ट के हिसाब से नंबर 1 पर निकल के आवता खेसारी लाल यादव। नंबर 2 पर निकल के आवता अपन नीलकमल भैया। नंबर 3 पर निकल के आवता अपन पावर स्टार पवन सिंह। और नंबर 4 पर निकल के आवता अपन चांद जी के मात्र एक ही गाना गईल बा के 100 मिलियन। आ तोहनी के विश्वास ना हो कि जाके सर्च कर लियो।